भावर आहो एक जोग के जुगन जुगन गाठी पर गे हो। पहली भावर आहो एक जोग के जुगन जुगन गाठी पर गे हो। ए हो सुंदर नल हो जुगन जुगन गाठी पर गे हो। ए हो सुंदर नल हो जुगन जुगन गाठी पर गे हो। दूजे भावर आहो दुई जीव के तीजे भावर तीन लोकन हो। पर के भावर आहो चौथे के घड़ी पांच भावर पर में सर हो। ए हो सुंदर नल हो जुगन जुगन गाठी पर गे हो। ए हो सुंदर नल हो जुगन जुगन गाठी पर गे हो। छठवें भावर आहो छठ मास के सात भावर जुग लेखा हो। पर गे भावर आहो परलोक के जुगन जुगन गाठी पर गे हो। ए हो सुंदर नल हो जुगन जुगन गाठी पर गे हो। ए हो सुंदर नल हो जुगन जुगन गाठी पर गे हो। ए हो सुंदर नल हो जुगन जुगन गाठी पर गे हो। ए हो सुंदर नल हो जुगन जुगन गाठी पर गे